लेकिन अभी एयर गन लाइसेंस नहीं बोल के, वो कारतूस से भी तेज चलने वाला लोग एयर गन है। इसको भी गवर्नमेंट सीधा मना करना है, एयर गन का बिक्री बिल्कुल नहीं करना है। एयर गन को भी लाइसेंस सिस्टम बनाना चाहिए गवर्नमेंट को। तेल बोलो, ये कौन बोलोगे तेल तो? हिसाब तो चलाएंगे तो। असली हिसाब दो। Post mortem, post mortem. Petrol বেশি দিয়া কৰিলা। Petrol. Petrol डाल दिया क्या? लिस्ट का हिसाब से लिखा दो। पता दे रहा है। Ado, ado, ale to. So kaga jam sam hit lo. Ma patlan. To le to. Chab le to. Sai to do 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 do. Sai to kari, sai to kari yo. To kari yo. To hayo. Ado ka chil to.